अरे चेकिंग चलत हे, चेकिंग। अरे भागो रे, चेकिंग चलत हे, चेकिंग। अरे चेकिंग चलत हे, चेकिंग। पकड़ा गे, पुलिस पकड़त हे, चेकिंग चलत हे। Run. अरे रुक, कहाँ भागत हस? चल। आज तो किस्मते खराब हे। चल। कहाँ? साहब मेरन। लाइसेंस कहाँ हे तोर? घर म भुला गे हंव। अउ इंश्योरेंस? नइ करवाए हंव। गाड़ी के आरसी उरसी हे? गंवा गे हे। अउ पीयूसी? कति बनथे, मैं का जानंव? अच्छा, तैं ये बता, हेलमेट कहाँ हे तोर? घर म। घर म रखे हस का? घर म जामही बे ओहा? जल्दी जल्दी म भुला गेंव साहब, अइच मेर जावत रहेंव। मोला जान देवा साहब, अइच मेर जावत हंव मैं ह। कोई दिक्कत नइ हे, पहली तैं अपन चालान ला भर, तहाँ ले तैं तोला जहाँ जाना हे तैं जा, हमन कोई नइ रोकन। ये ले धर तोर चालान। 24,000 के चालान। अबे देख के मर वर झन जाबे, बदली के बदनाम। 24,000 के चालान? हव। अइसे कइसे? पहिली तो 100-200, अरे जादा जादा 500 के बनय, सीधा 24,000। अभी से जो नया नियम के तहत तोर 24,000 के चालान बनत हे। 24,000 कइसे पटाहंव? एमा तो तोर गलती हे, पेपर ऊपर ला काबर नइ रखस तैं हा? एक मिनट, एक मिनट, ये नियम तो अभी छत्तीसगढ़ म लागू नइ होय हे। ओ समय कुछ नइ जानों, तैं पहिली चालान ला भर। अरे, अरे, साला चेकिंग चलत हे। अरे, मोला तो ये रस्ता ल जाना हे यार। का करंव, का करंव? एक काम करथंव, चला के जाहूं त फाइन लिही, ढुलो के ले जाथंव। Run. तैं कहाँ भागत हस बे? हेलमेट कहाँ हे तोर? मैं काबर हेलमेट पहिनहूं? मैं गाड़ी थोड़ी चलाथंव, मैं ढुलत ले जाथंव। जो भी बात करना हे, चल साहब मेर बात कर, चल। करहूं, काबर नइ करहूं? डराथंव का मैं कोनो ले? एक अभी सड़क म गुंडागर्दी चलत हे, चाबी निकाले के हक नइ तुमन ला। ये तो साक्षात वसूली चलत हे। सड़क म साले ला गड्ढा भरे हवय, ओमन ला तुमन ला बनाए बर जांगर नइ चलत हे। हैं? तो ये बता, तोर हेलमेट कहाँ हे? हवलदार, एला थोड़ा खोपचा म ले तो थोकन। आ तो रे, आ तो। का करत, चल, महूं देखत हंव। सड़क बनाए, सरासर गुंडागर्दी हे। सड़क बनाए नइ तुमन ला। कइसे, अब ठीक हे? हव साहब, बताओ कतका पटाना हे? तोर होइस 20,000 रुपये। 20,000? 20,000 तो जादा हो जाही साहब। अउ खर्चा पानी चाहिए का? नहीं, नहीं साहब, मैं एक मिनट बात कर लेथंव साहब, जुगाड़ कर लेथंव मैं। हेलो। सर, मैं हिमांशु बोलत हंव। हाँ जी, बोलो। मैं फिटियाली बैंक के मैनेजर बोलत हंव। मोला लोन मिल जाही का तुरंत? हाँ जी हिमांशु जी, जरूर मिल जाही। का चीज बर चाहिए लोन? चालान पटाए बर। कइसे? तैं कइसे खड़े हस? कहाँ हे तोर पेपर? पेपर नइ हे तो चुपचाप पइसा निकाल तैं हा। 24,000 कहाँ लांव साहब मैं हा? हवलदार, अउ कोन कोन हे? चल, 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 सब ला लेके आ एती। चल, तहूँ साहब मेरन। ये दे सर, अउ मिल गे नवा बकरा, मतलब लड़का। चल तो ड्राइविंग लाइसेंस दिखा। गाड़ी के आरसी कहाँ हे? इंश्योरेंस? हेलमेट भी धरे हस? अच्छा, सब पेपर तो रखे हे, कइसे पइसा वसूला जाए एकर से? हेलमेटो तक रखे हे। पीयूसी रखे हस का? पीयूसी? ये ले पीयूसी। अरे साहब पकड़ में आए हे त कुछू कहीं वसूल लो ना जुगाड़ करके। सही कहे। तैं अभी गाड़ी ला मोड़े रहे, त इंडिकेटर कइसे नहीं जलाए? वाह साहब, तोर हवलदार ह दंग ले मोर गाड़ी के आगू में आके खड़ा हो गिस, मोर चाबी निकाल लिस हे। कहाँ ले इंडिकेटर जलाहूँ मैं? ओ, मैं कुछ नहीं जानों, 10,000 रुपया निकाल, नहीं तो जेल चल। ए, अउ तैं कइसे, कहाँ हे तोर 24,000? जल्दी पैसा निकाल तैं हा, चुपचाप। अब साहब, 15,000 के गाड़ी बर का मैं 24,000 के चालान पटाहूँ? गाड़िये ले जावा साहब, गाड़िये ले जावा। पुलिस आथे, पुलिस आथे का? अरे हो यार। बस पुलिस आथे लगत। पुलिस आथे। अबे भाग बे। पुलिस, पुलिस कहिके कइसे भाग गे यार इमन यार? मैं जान डरे हूँ। का जान डरे? ये नकली पुलिस वाला रहिस हे। नकली पुलिस? हाँ। नकली पुलिस बन के वसूली करत रहिस का? हाँ। अरे साले मन मोर स्कूटी लेके भाग गे यार। त संगवारी मन ला सबसे पहली जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। त संगवारी मन, ये वीडियो जो है हंसी मजाक के लिए रहिस हे, आप मन के मनोरंजन के लिए रहिस हे, लेकिन जो ट्रैफिक के नियम बनथे, जो ट्रैफिक के कानून बनथे, वो आप मन के और हमन के लिए सुरक्षा के लिए बनथे। त ओकर जो अनुसरण जरूर करना चाहिए, ओला फॉलो जरूर करना चाहिए। जैसे कि हेलमेट लगा के चलाओ बाइक म, कार वाले मन सीट बेल्ट लगा के चलाओ, लेफ्ट साइड में चलाओ, लेफ्ट साइड से ओवरटेक मत कराओ। ये सब जो भी नियम रहिथे, आप मन के लिए, हमन के लिए सुरक्षा के लिए रहिथे। हाँ, त ट्रैफिक के पालन जरूर करना है सब कोनो ला, संगी मन। त आप संगी मन फटाफट से वीडियो ला जल्दी से लाइक करो अउ अपन यार दोस्त सब्बो झन करा वीडियो ला एकदम शेयर कर दो अउ चैनल ला अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो त चैनल ला सब्सक्राइब कर दो। संगी मन, जय जोहार, जय छत्तीसगढ़।